Good morning, folks. Today we are performing Mangal Mars Homam. So Mars is a very important planet. Among all the 9 graha's, Mars is a very important planet because the Kala Chakra starts from Aries and Mars is the owner of that house, he is the ruling planet of that house. Mars rules Aries and Scorpio, and Mars is exalted in Magara. So a Mars should be positioned in a very good way for auspicious things to happen, like marriage, getting more properties, acquiring more success in business, everything Mars graces to be. We need to get the grace of Mars. So today we are going to perform the Mangal Homam for the benefit of the sponsors. So please watch the ritual from the start to the end. Mangal, the Dasavadara Rupa of Mangal is Lord Narasimha. The Devada for Mars is Skanda. The Muruga, Lord Muruga is the Devada for Mars. And Dasavadara, he represents Narasimha. Narasimha represents Mars Rupa. And Dasamahavidya, Balamugi represent Mars. So today we wish you to get boons and blessings from Mangala Graha and remove all the dosas associated with your chart related to Mangal and be happy in your life. We are going to start with Ganesha Puja and Sankalpam to the sponsors, and we will do Avahanams, invoke Agni then, and in Agni we invoke Swaha Devada. So Swaha Devada we will invite Mahaganapati, and after Mahaganapati Homam we will do Mangala Homam, Angaraga Homam, and then we will do some ahutis for Narasimha and Muruga, and then we will do Sri Suktam, and we will complete this Homam with Purnavati and Namaskaram process. So we wish you a very happy day today. We are going to start with Ganesha. Om Dhruvante Raja Varno Dhruvante Devo Brahaspatihi Dhruvante Indrasya Agnisya Kandara Dhruva Devim Vajavadendra Devaha Tam Visvarupa Pasavayanti Sano Mandre Namurtam Tuganam Denurvagavastu Sumuhurtostu Supadishtika Mastu Vidyasma Bhakre Masam Satya Vitrante Rundi Pradhayan Nastu Anuragha Nabisa Vatayantah Hitanjivena Sharadashaniraha Suklam Vardram Vishnu Sasivarnam Satarpajam Sangalandhaye Sarvavigno Vashantaye Aharamya Om Bhuh Apavo Om Vate Samastha Vilakshetwara Sri Parameswari Agyeya Parameswara Prityartam Tadev Lagnam Sukinanda Deva Chandrakalanda Deva Vidyakalanda Deva Lakshmi Padehe Gauri Padehe Vani Padehe Amheka Smarami Jagadishnavanasya Karmanaha Nirvignena Vaisamatyartam Ado Mahaganapati Pujam Karishye Ado Mahaganapati Pujam Karishye Amobhastasya Sakali Kritya Samanyajnam Zaditva Mahaganapati Bimbhyate Renastrenas Prokshya Gananandva Ganapati Ganmavahe Avindavina Upamasravastha Jayajaya Brahmanam Brahmanaspada Srittvanna Udavesi Radharanam Bodhosram Asminne Garidra Bimbhyesmuhum Mahaganapati Dhyayami Mahaganapati Avagayami Mahaganapati Mahasanam Samarpayami Mahaganapati Mahapatiyo Bhakti Mahaganapati Mahastiyo Vajjam Samarpayami Mahaganapati Mahaki Atman Samarpayami Mahaganapati Mahapurvasma Pranam Samarpayami Mahaganapati Mahasanam Samarpayami Mahaganapati Mahasanam Samarpayami Mahaganapati Mahasanam Samarpayami Divyagandham Dharayami Tasmav Yajjam Samarpayami Pushpamalikam Samarpayami Pushpaihi Pujayami Om Smugaya Namaha Om Ekada
महागणपते नमः इष्टदेवताभ्यो नमः
पुराणे श्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे अष्टाविंशति तमे कलियुगे प्रथमे पादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणे पार्श्वे सकाब्दे अस्मिन् वर्तमाने विवाहारिके प्रभवादि षष्ट्याः संवत्सराणां मध्ये विजयनाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतु मकरमासे शुक्लपक्षे पंचम्यां शुभतिथौ वासरः वासरस्तु भौमवासर युक्तायां उत्तरपृष्ठपद नक्षत्र संयुक्तायां शुभयोग शुभकरण शुभलग्न एवं गुण सकल विशेषेण विशिष्टायां अस्यां वर्तमानायां पंचम्यां शुभतिथौ पुनर्वसु नक्षत्रे कटकरासौ जातस्य हीरोपचारनामधेयस्य रजनी शरद रोहित आशा रुका नामधेयस्य ज्येष्ठा नक्षत्रे वृश्चिकरासौ जातायाः मंजुवाङ्गल्नाम्याः आरुद्रा नक्षत्रे मिथुनरासौ जातस्य रमेश वाङ्गल्नामधेयस्य विशाखा नक्षत्रे तुलारासौ जातस्य आरुद्रा वाङ्गल्नामधेयस्य अमवर्णे नक्षत्रे मेषरासौ जातायाः नयनतारा वासिनाम्याः रोहिणी नक्षत्रे वृषभरासौ जातस्य सुशील गड्गानामधेयस्य उत्तराषाढा नक्षत्रे मकररासौ जातायाः रीता नाम्याः रेवती नक्षत्रे मीनरासौ जातस्य शाकर्षा विक्रम नामधेयस्य पूर्ववृत्ते सिंहरासौ जातायाः सौम्या नाम्याः मूला नक्षत्रे धनुर्रासौ जातस्य भार्गव आत्मौरी नामधेयस्य गणसार्य आत्मौरी राघवम्मा नाम्याः पुनर्वसु नक्षत्रे मिथुनरासौ जातस्य केश फुल्का नामधेयस्य पुष्य नक्षत्रे कटकरासौ जातस्य सुरप्राज साई प्रवीण नामधेयस्य रोहिणी नक्षत्रे वृषभरासौ जातायाः सुरप्राज साई प्रशांति नाम्याः रोहिणी नक्षत्रे वृषभरासौ जातायाः सुरप्राज साई प्रज्ञा नाम्याः स्वाति नक्षत्रे तुलारासस्य सुरप्राज साई प्रणव नामधेयस्य पुष्य नक्षत्रे कटकरासस्य नवनीत कृष्ण नामधेयस्य पुष्य नक्षत्रे कटकरासस्य नवनीत कृष्ण नामधेयस्य पुनर्वसु नक्षत्रे मिथुनरासौ जातायाः कविता नाम्याः मूला नक्षत्रे धनुर्रासौ जातस्य कृष्णदेव नामधेयस्य केशव फुलेना पुनर्वसु नक्षत्रे मिथुनरासस्य केशव फुले नाम्याः सर्वेषाम् अस्मिन् दिने संकल्पपराणां सर्वेषां सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्य वीर्यविजय शौर्य आयुरारोग्य ऐश्वर्याणां नवग्रह हवन संकल्पित प्रकारेण अस्मिन् दिने मंगलवासर पुण्यकाले श्री भौमग्रह आवाहनादि यथाशक्ति जप होम कैंकर्यपराणां सर्वेषां सहकुटुम्बानां क्षेमस्थैर्य वीर्यविजय शौर्य आयु आरोग्य अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काममोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थ सिद्ध्यर्थं इष्टकाम्यार्थ सिद्ध्यर्थं धन कनक वस्तुवाहन लक्ष्मी कटाक्ष सिद्ध्यर्थं आचंद्रार्क वंश अभिवृद्धि सिद्ध्यर्थं सर्व विघ्न निवारणार्थं सर्व दृष्टि निवारणार्थं ग्रह दोष शल्य दोष जलबाध विषभूत शत्रु मृत्यु भय निग्रह विच्छेदनार्थं मध्ये मध्ये असंभावित औदुंबर वृक्षराज स्तंभन मोहन मारण यंत्र तंत्र उच्चाटन बंधनादि अनेन उपद्रव निवारणार्थं देह आरोग्य सिद्ध्यर्थं अपमृत्यु दोष निवारणार्थं काल मृत्यु परिहारार्थं इष्टदेवता कुलदेवता प्रीत्यर्थं आदित्य सोम अंगारक बुध गुरु शुक्र शनैश्चर राहु केतु प्रीत्यर्थं विशेषतः श्री अंगारग्रह परिपूर्ण अनुग्रह सिद्ध्यर्थं अंगारग्रह प्रसादेन भूमिकारक भूमि लाभ समस्त कार्यः भूमि विषये व्याज्य विषये निर्विघ्नता सिद्ध्यर्थं पूर्व यजमानस्य समस्त भूमि लाभ प्रसाद सिद्ध्यर्थं अंगारक दोष परिहारार्थं विवाह विषये अंगारक दोष पीठा परिहारार्थं सर्व
सर्वाभीष्ट सिद्ध्यर्थम सर्वारिष्ट साध्यर्थम मनक्लेश मनसंचल निवारणार्थम इह जन्मनि पूर्व जन्मनि जन्मजन्मनि जन्मांतरेषु सर्व पाप सर्व ताप निवारणार्थम आध्यात्मिक आदिभौतिक आदिदैविक नवनव जनित तापत्रय निवारणार्थम अनादि अविद्यया वासनया संसार चक्रे विचित्राभिः विचित्रासु योनिषु पुनः पुनः अनेकदा जनित्वा केनाभि पुण्यकर्म इदानी निन्दन मानुष्ये द्विजन्म जन्माभ्यासादु जन्म प्रभृति यदक्षण पर्यन्तं बाल्ये वयसि कौमारे जाग्रते स्वप्न सुषुप्ति अवस्थासु मनोवाक्काय कर्मेन्द्रिय ज्ञानेन्द्रिय व्यापारैः कामक्रोध लोभमोह मदमात्सर्य समस्त कुञ्चित उपपादकानां नवानां नवविधानां बहूनां बहुविधानां संकलीकरणानां वर्णीकरणानां अभाद्रीकरणानां जातिभ्रंशकरणानां सर्वेषां पापानां समस्तः अभनोदनद्वारा अस्मिन् दिने अंगारग्रह जप होम कैंकर्यपराणां सर्वेषां भूमिलाभ अनुग्रह सिद्ध्यर्थं विद्यार्थीनां सकल विद्या आनंदतत्व चतुर्विध सरस्वती कृपाकटाक्ष सिद्ध्यर्थं विद्यार्थीनां उद्योगदा सिद्ध्यर्थं उद्योगस्थानां अधिउन्नत समाप्त्यर्थं सुमंगलीनां पति शुश्रूष पूर्वकं दीर्घ सौमंगल्य समाप्त्यर्थं विवाह विषये उचित काल उद्वाह विवाह प्राप्त्यर्थं सत्संधान जीवस्वरूप प्राप्तान तत्तत्काल जीवस्वरूप प्राप्त्यर्थं व्यापार विषये यदिष्ट लाभकर सिद्ध्यर्थं राजद्वारे सकल कार्य आनुकूल्य सिद्ध्यर्थं सुदेशे विदेशे समस्त कैंकर्यपराणां सर्वेषां सहकुटुम्बानां क्षेम आरोग्य सिद्ध्यर्थं मनसा संकल्पित प्रकारेण सकल कार्य विजय प्राप्त्यर्थं इहदृष्टि परदृष्टि नेत्रदृष्टि अमितदृष्टि अन्योन्य सहाय दृष्टि निवारणार्थं अस्य यजमानस्य गृहे अष्टलक्ष्मी कृपाकटाक्ष सिद्ध्यर्थं सर्वं श्री अंगारग्रह परिपूर्ण अनुग्रहया यजमानस्य संकल्पित प्रकारेण मंगलवासर पुण्यकाले अंगारक जप होम यथाशक्ति जप होम आचार्य ऋत्विक्मुखेन च अद्य करिष्ये तदंगं स्थलशुद्ध्यर्थं आत्मशुद्ध्यर्थं सर्वोपकरण शुद्ध्यर्थं पुण्याकवाचनं करिष्ये तदंगं नवग्रह प्रीतिकरञ्च अद्य करिष्ये अभोवस्मस्य महागणपते नमः अभोभुजाय नमः गणानां स्वाहा गणपतिं नमामहे अभिनवेन मम सर्वस्वं जयत्राय ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः श्रीनन्दोदयेतराधरम् अस्मात् धैर्यास्मात् विघ्नेषु यदासं यदास्थानं प्रतिष्ठापयामि क्षेमाय पुनरागमनाय च ब्रह्मणो वेद सुभफल प्रसादत्यर्थं नवग्रह देवता प्रीतिकरञ्च अद्य करिष्ये काम्यमानः संवर्धते नमः अच्युतः प्रेयताम् ओम भोगाय सर्वं विश्वभूतान्यः प्राणावाप सभावो नमावतवाप सम्राटावो विराटाव स्वराटाव सन्दानिस्या भोजो देविस्या भोजोगिस्या सत्यवाप सर्वा देवता आसभूतभवस्वरा भवम् अवप्रणयति श्रद्धावापः श्रद्धां देवारभ्य प्रणीय प्रजनते अवप्रणयति यज्ञोवापः यज्ञमेवारभ्य प्रणीय प्रजनते अवप्रणयति वज्रोवापः वज्रप्रारभ्य प्रणीय प्रजनते अवप्रणयति आपो विरक्षोऽग्निः रक्षसा अगद्धि अवप्रणयति आपो वै देवानां प्रियन्ताव देवानामेव प्रियन्ताव प्रणीय प्रजनते अवप्रणयति आपो वै शान्ताः शान्ता प्रियवाणीं गमयति गंगे जपणयति वा गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु भूर्भुवस्सुरा अस्मिन् कुम्भे सकलतीर्थाधिपतिं वरुणं ध्यायामि वरुणमावाहयामि वरुणस्य इदमासनं वरुणाय महासकाराधनैः
सुवाचिता ओम ब्रह्मज्ञानं प्रथमं प्रस्तावसी मदसुजो धेनावः समुद्रिया भमास्य विक्का सदस्योनि मददस्यवः वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् प्रणो देवी सरस्वती वाजे निर्वाजिनीमति भूर्भुवस्सुरामस्मिन् कुम्भे वाणी हिरण्यगर्भं ध्यायामि ओम सहस्रशीर्षः वरुणः Bye.